नहीं, मोर भतीजी गुस्से वाली हे। पीली त पूरा संजय कॉपी, पूरा मेरा भाई सही दिखती है। हाँ, हमन तो घर में वीडियो लगाथन। नहीं, मैं चुप चुप ले रहिथंव। नहीं, मैं नहीं लंव कोनो टेंशन। नहीं, एकदम बदतमीज लइका है, एक ठन बात नहीं सुन। ए दादा, हमन वइसे नहीं खान। मेरी लड़की रोती रहेगी, लेकिन ओकर आंसू पता नहीं चले, एकदम सीधी। ले बेटी, ले स्टेटस लगा देबे अउ गाना भी लगा देना है। मेरे को नहीं आता। लइका मन ला लइका सही रहना चाहिए। कैसे भाभी बात नहीं सुनता वो? साल भर के बर्तन मांजने के साबुन को लेके रख डाली हूँ, बढ़िया मंज जाता है। तो खट्टा खिला दी रे। हम लोग का होंठ पतला है बेटा, लिपस्टिक लगाए नहीं बने। मोर हाथ के बनाए बड़ी आलू ल पहली पक जाथे, एकरो सेती उबला आलू में बनाथंव। हाँ, मैं पुलाव बनाथंव, कुछु नहीं डारंव, तेज पत्ता, काली मिर्च और लास्ट में नींबू डार देथंव। तेरे खिलाऊंगी। नहीं, मैं नहीं रुकंव, आज आथंव, कल वापिस। हिनिया स्टेशन में चले बर जाथंव, 10 राउंड मारथंव, एक हफ्ता में पेट अंदर। नहीं भाभी, मोर लड़की के पेपर हे, अगली बार रुकहूँ। पता नहीं हमर असन करतिस त कैसे करतिस। आजकल के बहू मन, ले सामान ला जोर डारना रे। सुबह 5 बजे ले उठ जाथंव, बिना स्वेटर पहने मोर खाना नाश्ता सब रे। नहीं बेटी, ऑनलाइन गाल चमके वाली क्रीम ला मंगाए हंव, हीरोइन लोग उसी के लगाते हैं तब गाल चमकता है। मैं एकदम गोरी हूँ ना, तो गुलाबी रंग का मंगाए हंव ना। ये बार आमा का अचार ला कीस के बनाए हंव। से सामान बगराते हो रे, पैसा में आता है सब, समझे? कैसे दिखत हे, ना कोनो रंग ना